संधारा, ये भर भर भुगते बाट। एक कोटड़ी का संधारा, भर भर भुगते बाट। के बेरा ना कदी चीज बणेगी, लखमी चंद बामण की ये छोरी गावे गीत सुण ले, झूल घड़ी कमर के। बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की। दादा लखमी चंद की जय हो। दादा लखमी चंद की जय हो। दादा लखमी चंद की जय हो। दादा मांगेराम की जय हो। दादा मांगेराम की जय हो। दादा मांगेराम की जय हो। हरियाणा की जय हो। हरियाणवियों की जय हो। धन्यवाद आपका। आप सभी इब तन्ने वो परदेसी दिखा दूं? हाँ। दिखाऊं? पहले देखा बाग में राखना। हाँ। ठीक है, मैं जाऊं। ओए, कौन से, कौन से, कौन से? वही परदेसी हूँ। हाँ, वही परदेसी है। चंद्रप्रभा। जी। आपकी सखी भी आई है क्या? आई है। आई है? जी हाँ। सच में? और? अरे, तो आज एक बार फिर मिलवा दो। मिलवाऊंगी नहीं। और? दूर से दर्शन करवा दूंगी। ठीक है, देखा जाएगा, बात तो मैं आप कर लूंगा। छुप के। जाइए। ए बेबे। जी बहन। वो ए परदेसी। अच्छा। हाँ। अरे। मंदिर में धोक लाग रहा मारण। हे बेबे, तन्ने तो मैं जिवा दी है। अच्छा है। हे तन्ने बेरा कोन्या, इस परदेसी के फिकर में मेरी गेल्यां के के बन गई। के बन गई बेबे? बीमार भी पड़ गई, मेरी बात सुन ले। ये बतावे ने बेबे। क्या कहने उस्तादो? बहुत अच्छे उस्तादो। हे तीन दिनां हो लिए तड़पती ने। हेलो। हे तीन दिना हेलो। हेलो। हो लिए तड़पती ने। हे मैं कुछ ना खाई, हे खेली, भैया की सूं, हे जीजा की दियो, हे दर्शन करा सहेली। हे तीन दिना हो लिए तड़पती ने, कुछ ना खाई खेली है, भैया की सूं, जीजा की दियो दर्शन करा। ये इश्क का नागी, ये इश्क का नागी, हे लड़ा मेरे तन में, वो थे जाणे कित लुक गया, हे दस के। मत परसा की बीमार पड़ी मेरी, ये सारी काया, ये जस के है। ये इसे मरज का, हे बैद मिले मैं, हे हाथ पकड़ लूं, हे कस के। ये जवानी का रंग, ये कुछ ना देखा, सखी पीहर के मां बस के। जवानी का रंग कुछ ना देखा, पीहर के बस के। तुम गा लो गीत, हे झूम लो हंस के। हे गा लो गीत, झूम लो हंस के। तुम गा लो गीत, हे झूम लो हंस के। मैं तरह सो गई। ए। और फेर मन्ने एक सपना आया। अच्छा। सुपने में के दिख्या? के दिख्या बेबे? या सुपने के मां, दिखे सुपने के मां, हे पैड़ जड़े की मन्ने मुंदी पड़ पड़े, हे टोई। दिखे आँख खुली जब ये कुछ ना दिखा, ये माणस मिला ना ये कोई ये। हे आधी रात पिलंग के ऊपर न एक पहर तक रोई। ये मेरी माँ ने उठ के ये पुचकारी मैं, ये करके लाडे पड़ोई है। माँ ने उठ के पुचकारी मैं, करके लाडे पड़ोई। दिखे जन भोरा कदी लेख सबाई। ये जन भोरा कदी लेख सबाई। ये जन भोरा कदी लेख सबाई। यो रुत पे फूले चमेली। भाई राजी सूं जी घणी दियो दर्शन करा। कुछ ना खाई खेली है। भाइयां की सूं जी घणी दियो, दियो दर्शन करा। हाँ बहन। हाँ बेबे। मेरे रोणे की आवाज सुन के, देखे मेरी माँ जागी। अच्छा है। और मेरे धोरै आ ली। और के बोली? सुन ले। बता दे। ए माँ पूछे थी, दिखे माँ पूछे थी, ए मन मेरे की, पर मैं ना बोली, ए डर के। दिखे सौ सौ बाती टाल जाती सकी, ये करना के ऊपर के है। ए तम जाणो सो, ए मेरे मर्ज की, मेरा होगा फैसला हर के। ये मत परदेसी बिने ये जीऊं कोन्या, फेर जन्म लूं ये मर के है। परदेसी बिन जीऊं कोन्या, फेर जन्म लूं मर के। काल जड़े के रोस में भर के। काल जड़े के रोस में भर के। काल जड़े के रोस में भर के। मन तार के टूमे बगली। ए भाइयां की सूं जी घणी दियो दर्शन करा सहेली। ए, तीन दिना होए तड़पती में, वाह। कुछ ना खाई खेली है। भाइयां की सूं जी घणी दियो दर्शन करा सहेली। और ए बैठे ने के जाणे जो समझे ना दूरे खड़े ने। इश्क के पाणी हेर केर बुझा दूं, ये मत के दी के बड़े ने है। हे लखमी चंद कदी परखेगा इसी, हे मोती रेते रले ने। ये मेरे एक मन में इसी आवे जणे, ये मर जा गोते गले में। इश्क जड़े ने मेरी जान काढ़ के। इश्क जड़े ने जान दिखा दूं। दिखा दे बस। ए, यो देख। हे बेबे। वही परदेसी, वही। देख, देख, देख। ये तो भाई काल आली बात सै। हाँ, बहन! परसों वाली बात है। आपको पता है क्या? कि मैं मर्द बच्चे से ना तो बात करा करती, ना ही उनकी सूरत देखा करती। ये मर्द बच्चे इसे ही हो। वाह। परदेसी, सुना आपने? सुना था मैंने। हैं? आपने भी बताया था। हाँ। कि हमारी सखी मर्द की शान नहीं देखती। नहीं देखती। कभी भी नहीं देखूं। तो क्या मैं जान सकता हूँ? हाँ। क्योंकि आपकी सखी तो मुझसे बात नहीं करेगी। जी। मैं आपके जरिए ही पूछता हूँ। हैं? क्या कारण है? कारण पूछना मर्दों की शान क्यों नहीं देखती? बहन, हाँ। ये मर्द बच्चे इसे हो, मैं नू कर दूं, मैं नू कर दूं, मैं वो कर दूं, इनके बस की कुछ नहीं होता, ये खाली बोलण बोलण के। बोलण के हो सैं। नहीं, ऐसी बात नहीं है। बात करवा लो इन पे बड़ी बड़ी बस, और इनके बस की कुछ नहीं। बिल्कुल नहीं। शायद मर्दों को ठीक से जान नहीं पाई, समझ नहीं पाई। मैंने जाना है और पहचाना है और समझा है। मैंने इनके बारे में बहुत पढ़ा है। पढ़ा है? जी हाँ। पढ़ लिख कर विद्वान बनी हो, जी। विदुषी बनी हो आप, हाँ। कि मर्द की शान नहीं देखती। हाँ, मैं नहीं देखा करती। अरे वाह, जरा मुझे भी तो बता। तो सुन ले ने। तो सुनिए। ऐसा क्या रहस्य जानती हो? बहुत कुछ जानती हूँ बहन मैं, बता दो इनको। बताओ। तो सुन ले परदेसी। सुनिए। बच्चे। हे जाण दो, हे राण दो, छुपी छुपाई ये बात, और के दुख की ये जाणे कोन्या के मर्दां की जात। जाण दो, हे राण दो, छुपी छुपाई और के दुख की जाणे कोन्या, ये मर्दां की बात। हे मैं ताई इन मर्दां के छल नै। ये प्यारे बण काटे गल नै। ये प्यारे बण काटे गल नै। ये प्यारे बण काटे गल नै। हाँ। किसी करी थी राजा नल नै ये साड़ी गैल कुभात। सोवती नै छोड़ चला गया बण में आधी रात। राण दो, राण दो, छिपी छिपाई बात। और के दुख की जाणे कोन्या, ये मर्दां की बात। फोड़ कै नै लाल खिलाणा चाहिए। ये ना कोई पास हिलाणा चाहिए। ना कोई पास हिलाणा चाहिए। भूल के नहीं है मिलाणा चाहिए इसे मर्द तै ये गात। श्री रामचंद्र नै त्याग दई गई बण में सिया मात। छुपी छुपाई बात। और के दुख की जाणे कोन्या, ये मर्दां की बात। हे जब सबको रोजों से भरे थे, ये पांचों पांडव भी उड़ै मरे थे। ये पांचों पांडव भी उड़ै मरे थे। क्या कर रहे थे वो? क्या? द्रौपदी नै नगन करे थे, वा देखे थी पंचायत। गैल गई रही, खा करके बड़े बाधे। जाने दो, रहण दो, छिपी छिपाई और के दुख की जाने कोन्या, ये मर्दां की बात। और क्या है? लख्मीचंद कह सब नक्शा झड़ गया। सखी मेरे नाग इश्क का लड़ गया। सखी मेरे नाग इश्क का वे भी मर्द थे। सखी मेरे नाग इश्क का लड़ गया। वे भी मर्द थे। एक मूरखिया पल्ले पड़ गया, ये दम ठकणी छे ऐसा। ये मेरे जिगर पे, ये लागी मैं मरेगी, ये बणिए आली लाल। वाह भाई वाह, बहुत बड़ा रहस्य जान लिया आपने। हाँ, मैंने पढ़ा है। बड़ी खुश हो? हाँ, खुश तो हूँ। पढ़ने से समझ लिया पुरुष को। हाँ। और उन महान पुरुषों को। महान हैं वे। जिनको भगवान का अवतार कहा गया है, उनको भी दोषी ठहरा दिया। देखिए, अगर कोई भी दोष करे, वो दोषी होता है, भगवान हो या इंसान हो। मानता हूँ, दोष करे तब दोषी होता है ना। तो क्या मैंने असत्य बोला? जरा एक बार फिर बता। जाण दो, रहण दो, छुपी छुपाई बात। हाँ। और के दुख की जाणे कोन्या, के मर्दां की जात। के मर्दां की जात। हाँ। ऐसा क्या किया, पहली बात में बता। मैं धाई इन मर्दां के छळ नै। हाँ। ये प्यारे बण काटैं गळ नै। किसका गळ काट दिया? किसी करी थी राजा नल नै। हाँ। साड़ी गैल कुभात। हाँ। सोवती नै छोड़ चला गया बण में आधी रात। बण में आधी रात। हाँ। गया था, मानता हूँ गया था। तो दोषी है ना वो। लेकिन आपने समझा नहीं, गया जरूर था। हेलो। अगर राजा नल ऐसा ना करता, हाँ। जो राजा भीम की पुत्री, हाँ। राजा नल की रानी दमयंती, जी। राजा नल के साथ वनों में भटकती रहती, हाँ। जिसने उससे पहले जीवन में कभी दुख को देखा ही नहीं था। अच्छा। छोड़ दिया उसको तो अपने पिता के घर चली गई। आनंद से जीवन उनका गुजरा। ये क्या बात हुई? बाद में फिर जो हुआ वो भी बताऊंगा। अच्छा। अगली बात बोल। फोड़ के ना लाल खिलाणा चाहिए। हाँ। गैर ना कोई पास हिलाणा चाहिए। अच्छी बात है। भूल के नहीं मिलाणा चाहिए इसे मर्द तै गात। हाँ। श्री रामचंद्र नै त्याग दई, गई बण में सिया मात। बिल्कुल, त्याग दिया था। तो क्या अच्छा किया था उन्होंने? और वो वन में चली गई थी। हाँ। उसका भी जवाब दूंगा। अगर भगवान रामचंद्र जी ऐसा ना करते, हाँ। तो जो बताऊंगा वैसा भी नहीं होता। अगली बात। जब सब कौरव जोश भरे थे, हाँ। पांचों पांडव भी उड़ै मरे थे। बिल्कुल वहीं थे। द्रौपदी नै नगन करे थे, देखे थी पंचात। हाँ। वा फिर भी बण में गैल गई रही, खा करके फळ पात। बिल्कुल गई थी और रही थी। हाँ। आखिरी बात। लख्मीचंद कहे सब नक्शा झड़ गया। नक्शा झड़ गया। और सखी मेरे नाग इश्क का लड़ गया। ओहो, सुनिए अपनी सखी की बात, जो मर्दों की शान नहीं देखती और मन ही मन इश्क कर बैठी। हाँ, तो मेरा मन। हाँ। इसमें गलत क्या है? तो मर्दों को दोषी क्यों ठहराती हो? दोषी तो तुम भी हो। मैं कैसे दोषी हूँ? मर्दों की शान नहीं देखती और इश्क लड़ाती। फिर मैं के आपके घर आ गई थी बुलाण? पूरी कर बात अपनी। लख्मीचंद कह सब नक्शा झड़ गया। झड़ गया। सखी मेरे नाग इश्क का लड़ गया। हाँ। एक मूरखियो पल्ले पड़ गया, दम ठगणी छह सात। मेरे जिगर पे लागी, मैं मरगी, बणिए आली लात। वाह भाई वाह। देखो, मैं तो परदेसी आदमी हूँ, कोई जान पहचान नहीं आपसे, मुझे मूर्ख ठहरा दिया, कोई बात नहीं, मुझे कोई गिला शिकवा नहीं। लेकिन तुम हमेशा इसके साथ रहती हो ना, हमेशा साथ। अरे, तुम्हें भी ठगनी बता दिया इसने। हाँ। या ही होगी मेरी भाभी ठगनी, भाई रोई की। हे, यो घणा स्याणा है, म्हारी लड़ाई करवा के जाता रहेगा। अरे, एक बात सुनो, 3 दिन हो लिए इसने म्हारे बाग में। अर यो तो बिना जाण पछाण का मामला है, और जो उसकी जाण होती, फिर तो बेरा ना के करे है यो। फिर तो 24 घंटे आड़े रहता यो। हाँ, अरे इसतै न्यू कह दे, इसा है ना, म्हारी बात का जवाब दे दे। और सुन, क्या कहा इसने? मेरे जिगर पे लागी, मैं मरगी, बणिए आली लात। लात। लात लागी इसकै। हाय। अरे मर गया मैं। अरे गोडी आ री। तो सुन, तेरी बात का जवाब देता हूँ। जी। इसने कल इशारा किया, आपने देखा होगा, क्योंकि फूल आप ही लेकर आई थी। हाय हाय। और इशारे को आपने नहीं समझा, समझा तो मैं भी नहीं था, लेकिन मेरे मित्र ने मुझे समझाया। इसे इशारे तो रोज करूं मैं। और पतिव्रता है, सती है ये, सती। हाँ, तो इशारे करना कोई गलत बात है? सुनो। कोई गलत समझ लो, म्हारी क्या गलती इसमें? मैं खुद नहीं आया, इसने बुलाया है मुझे। ओहो। सारी बता दे इन्ने। तो फिर इनके सामने मैं दोषी ठहरा रही हो मर्दों को, मुझे दुख होता है। तो संसार में आप मर्द रह गए क्या? मर्दों की शान नहीं देखती, तुम्हारा ये भरम दूर करके जाऊंगा। मैं नहीं देखती। तो मेरी बात सुन। सुनाइए। और सहम मरण नै हारी गोरी, क्यों अपनी आप बड़ाई करके। अच्छा। अरे बूझ बेहूदी काल तला पे भज नहीं गए। ए बेबे! ये तो बच्चे। अपनी आप बड़ाई करके, काल बेहूदी भज रही है भाई करके। नल मौके पे ठीक संभल गया। अच्छा। जब कलयुग का वक्त निकल गया। जब कलयुग का वक्त निकल गया। फिर क्या हुआ बाद में? और रचा स्वयंवर फिर वर मिल गया, करड़ाई नरमाई करके फिर स्वर्ण का शरीर बनाया, ईश्वर ने चतुराई। ए बेबे, ये तो सारी जाणे है। दमयंती का त्याग कर दिया था। हाँ। लेकिन लेकिन वो बुरा समय जब गुजरा, हाँ। खुद उसके घर जाकर अच्छा। उसे लेकर आए। अच्छा। हाँ। बड़ा बड़ाई का काम करया उसने। और दूसरी बात में रामचंद्र जी को दोषी ठहराया। जी हाँ। उसका भी जवाब सुन। तो सुनाइए। लगी थोथे थूकां के तारण, धन्य रे राह चलत्यां के मारण। और धन्य राह चलत्यां के मारण। श्री रामचंद्र फरियाद के कंस त्यागे, बुराई कर कर आज जगत में कौन रटे धर्मात जनक की जाई करके। ए बेबे, ये तो सारी जाणे है। बहुत ज्ञानी आदमी है ते। तो उस समय रामचंद्र जी सीता माता का त्याग एक साधारण आदमी के कहने से ना करते, अच्छा। उसे अपने घर रखते, महल में रखते, हाँ। तो आज इस संसार में हाँ। उस भाव से कोई सीता को माता नहीं कहता, लांछन लगाते। खैर, ये तो बात मेरी समझ में आ गई, सही कह रहे हो आप। और अगली बात में आपने पांडवों को दोषी ठहराया। जी हाँ। और कर रहे थे आपाधापी, धर्म सुत चाहवे थे इंसाफी। धर्म सुत चाहवे थे इंसाफी। अच्छा। उड़ै महाभारत में कौरव पापी वे मारे नहीं के लड़ाई करके। उस समय क्यों नहीं बोले? किस समय? जिस समय द्रौपदी का चीर उतारा जा रहा था। वो सभा के मौके न्यू ना बोले, वे सोच के वक्त समाई करके। सै मरण नै होरी गोरी अपनी आप बड़ाई करके। अब समझा मैं। क्या समझे आप? लोग जो कहते हैं वो सत्य है। क्या कहते हैं लोग? अब तक तो केवल सुनता आया था, लेकिन आज मैंने प्रत्यक्ष देख लिया। क्या? लोग कहते हैं कि तुम औरतों के साथ मर्द कितनी भी भलाई कर ले, कितनी भी भलाई करें, लेकिन कभी हाँ। उन्हें अच्छा नहीं बताती, हमेशा दोषी ठहराती हो। ये वे लोग बताते हैं जिन्हें लुगाई मुंह नहीं लगाते। नहीं। हाँ। ऐसी बात नहीं है। और? तुम समझ नहीं पाई हो मर्दों को, लेकिन मैं एक बात जानता हूँ। क्या? अरे, स्त्री को भी माया का रूप कहते हैं। जी। लेकिन ये हंसकर और मीठी मीठी बातें करके इस मर्द को अपने वशीभूत कर लेती है। या थारे में कमी है, हम के करें? नहीं है, माया का रूप हो आप, इसीलिए वश में हो जाते हैं। कैसे? माया जाने किस किस ने लूट ले, हंस के नागणी बिलम रबड़ जा डस के। नागणी। ओ साजिंदो। बिलम बड़ जा डस के। और इन बीरां के मोह में फंस के। इन बीरां के मोह में फंस के। इन बीरां के मोह में फंस के ये मर लिए लोग खखाई करके। लखमी चंद तै के भाया इन बीरां गैल भलाई करके। सह मरण ने होरी गोरी अपनी आप लड़ाई करके। भूतला पे काल बेहूदी बाती लेके लड़ाई करके। बेबे, ये मैं तो सुनाऊं, ये सोचूं तू तो घणा ज्ञानी सै। हे बेबे, हे मेरा हार। हाँ। ये तो मैंने सपने में बगाया था। तुम्हारा है ना? हाँ, मेरा है। ये हार। हाँ। ये माला। लेकिन मैंने तो सुपने में बगाया था। और मन्ने सुपने में यो पाया था। अरे इनका तो सुपना भी एक है पाया भाई। हाँ परदेसी। अरे। हाँ। सखी। हाँ। लगती हो आप भी बड़ी चतुर हो। अरे तू मन्ने लागे है। मैं हूँ। चतुर। मानती हो? हाँ, चतुर मानती हूँ मैं आपको। तो कुछ कहना चाहती हो क्या? कुछ कहना चाहती हूँ। अरे देख ले, धोली आंख्या कैसे, देख ले। बाकी चक्कर काटण लाग रहा, देखिए, 3 दिन हो लिए नर जनता कोन्या देख। बेरा नहीं के सानी बेरा किया है इसकी। अरे मुझे तो बुलाया है। अच्छा, मेरी बात सुन ले, मैं बताऊंगी कुछ आपको। मैं नहीं बुलाया करती। मैं तन्ने भी जाण गी बेबे। अच्छा। तन्ने इशारे कर करके बुला रखा, देख ले। खड़ा हो जा। मेरी बात सुन ले बेबे। हे तू मरती कदे या मरता, हे तू मरती कदे यो मरता। थारी थर थर चले जबान, हे झूठ साच के जाण आला, वो त्रिलोकी भगवान। तू मरती कदे यो मरता, थारी थर थर चले जबान। झूठ साच के जाण आला, त्रिलोकी भगवान। हे भाइयां की सूं, हे थारी बातां की, मेरे धोरे काटे नहीं। जो ठीक रास्ते पे जमा रहे हो और बारा बाट नहीं। थारे आपस के